केॾो ओज ते पहुची वियो आहियां पोइ बि आ नादान। लोभ गिला ऐं नफ़रत जो ई तो वटि आहे सामान। घटि छो कंहिंखे ॼाणी थो तूं हर दिलि में भॻवान। वहमन में तूं छो थो अटकी सभ जो आहे रहमान। टारी टारीअ जो गुल गॾिजी ठहंदो आहे गुलदान। काथे रहणु पसंदि कंदो थी हेखल को हैवान। शैताननि ते दोष ॾीं थो छो थो थी शैतान। फ़िरक़नि जी बि ॻाल्हि करीं थो कोन पढ़ी क़ुरान। इंसाननि खे हिक ॿिए सां तो वेढ़ायो इंसान। आदम खोरीअ जे कम खे चओ कहिड़ो ॾियां उनवान। ही बि हू बि मां बि तूं बि धरतीअ ते महिमान। छा लाइ हिक ॿिए ते था हर हर पाण पटियूं दहमान। ॾील जो काथे क़ाइमु रहंदो हरदम ही ज़िंदान। रूह खे रखंदो क़ैद करे ही काथे अथसि आसान। थोरो बि जे इंसानियत ते तो कयो आहे अहसान। आदुरभाले तो वटि ईंदो जन्नत जो रिज़वान। नफ़्सानी ख़्वाहिश जी ख़ातिर विकिणी पियो ईमान। ओॾो घटि आहे जेॾो कयां थो तो ते मां अरमान। बदकारीअ जा जाॾों काॾों रोज़ थियनि ऐलान। छो न ॾिसी थो घोंच कढिया आहिनि चौधारी निर्वान। मां थी तुंहिंजी दुश्मन ॾींदई हिकिड़े ॾींहुं नुक़सान। मां ई ख़ातिर घर घर में थी गोड़ वॾो घमसान। मां हिक पल में यार कंदी थई वेढ़ाई वीरान। मां शैतानी नारो मां खे मार खणी मरवान। मां खे छॾ हाणे हण तूं हू जी आज़ान। मां जो तोखे कान हणे अॻु मां खे हण तूं कान। तोखे मिलणो नाहे हयातीअ खां वधि ॿियो को दान। उन जी हर शइ में पैदा करिणो थी मीज़ान। ताज समूरा तख़्त छॾे ॿध संदरो थी दरबान। ताज समूरा तख़्त छॾे ॿध संदरो थी दरबान। तारीफ़ुनि लाइ वाझाई थो सिर ते खणबो तान। काथे विसरियो अमजद खां थी सचल जो फरमान। काथे विसरियो अमजद खां थी सचल जो फरमान। पंहिंजो तमाशो पाण ॾिसे थो सूरत मंद सुल्तान।